छोड़े। तो बाबू, तो के जान तै मारै आई मैं। मार के दी। सुंदर, छोड़ दे। मैं न्यू कहूँ हूँ, ये नशे छोड़ दे। तो ना एक दिन जीता मर जाएगा। तन्नै बेरा सै ना गाम के कितने बालक, कितने बालक मर लिए नशा कर करके। तो बाबू कहे तो दी कोन्या पीऊँ। कोन्या पीऊँ, कोन्या पीऊँ। सारी बार न्यू कह के, अर फेर जाकर उड़ै अपनी इसी तिसी करावै। तू ना बालकां में जा बैठे सै। अरे मेरा अर उनके घर क्यां का के स्टैंडर्ड सै रे? अर तन्नै बेइज्जती करा राखी सै तन्नै कती मेरी। कितै मुंह दिखाण जोगा नहीं छोड़ा। आज मैं तन्नै कमरे में बंद करूंगा। लिकड़न भी कोन्या दूं कितै। मर जा रे। अरे। बाबू! कितनी बात? के करण लाग रहे हो? बहू, तू दूर हट जा। चली जा, जा अपने कमरे में, बीच में मत आवे कती। बाबू, मारोगे के इसनै, हैं? बहू, इसी औलाद होण तै अच्छा तो आदमी बेऔलादा रह जा। बाबू, सारी गलती इसकी कोन्या है, थमनै ढील दे राखी जब इतना बिगड़ रहा है। ए बेटी, मन्नै कड़ै ढील दे राखी सै? यो एकला सै मेरे, जद तो इस बात का फायदा ठा रहा सै, अर नहीं तो तन्नै नशा मुक्ति केंद्र में गेर दिया ना, घोड़े डबल रोटी से खाण आले सै, छह छह फुट के पहलवान बाबू! कर देंगे वे। क्यों गाम नै तमाशा दिखाण लाग रहे हो? पहलां थोड़ा बण रहा है के तमाशा? डार्लिंग, तू समझा बाबू नै, समझा। चुपचाप पहलां पड़्या रह। अरे चुप। शर्म तो, तेरे तो शर्म रहे कोन्या रही, कम तै कम म्हारै तो छोड़ दे। इस बहू का भी तन्नै क्यों खाना खराब कर दिया, इसका जीवन बर्बाद करके धर दिया। मन्नै तू न्यू ब्याह्या था, सर पर जिम्मेदारी पड़ेगी अर तू सुधर जाएगा, लेकिन तन्नै एक नहीं, तन्नै दो दो, दो दो, दो दो घर खराब कर दिए निरभाग नै। अरे मेरे जान, इसका हाथ मार है। देख, देख कितना बोलण लाग रहा है निरभाग। अरे जै तेरी आंख्यां में थोड़ी भी शर्म हो ना, हाँ, तो अपने आप के में खा पी के जान दे दे, मेरे हाथां क्यों पाप करावण लाग रहा सै तू? बाबू, किसकै गेल माथा मारण लाग रहे हो? इसकै तो शर्म सै ए कोनी, कम तै कम आपां तो ढंग तै जी लेवां। हाँ, तू हो शर्म आली, तेरे झंडे लटके हैं। डट जा, मैं आगा ले रही हूँ। चुप हो जा, मैं न्यू कहूँ बोलै मतना। खबरदार सै, थोबड़े में तै आवाज काढ दी है। ये बाहर ना तो उठ ले, तू जुलूस काढ रखा, भीतर नै पड़ ले। अरे खड़ा हो, जा अपने कमरे में, खड़ा हो। इन कपड़्यां नै बदल ले, के भुंडी बदबू आवै है, नहा ले जाके नै। खड़ा हो। जमा बटेऊ बण के जागा बाहर भी, दारू पीण भी। बताओ, अपणे ब्याह नै एक महीना होया है अर इब थम चले जाओगे, मेरा तो क्यूकरे भी जी ना लागै थारे बिना। पागल देख, मेरी तो मजबूरी है जाणा, अर जी क्यों ना लागै, अपणे घर में कौन कोनी? सारे हैं घर में, बेरा मन्नै, माँ भी है, न्यू तो तन्नू भी है, फेर भी थारी याद तो आवेगी। देख, याद तो मन्नै भी आवेगी, पर किमे करया जा है, ड्यूटी पर तो जाणा पड़ेगा। कोई ना, ड्यूटी पर तो जाणा ही पड़ेगा। फिर इब कितने दिन में आओगे? ये तो देख स्याणी, कुछ नहीं बता सकता। जो छुट्टी बच रही थी, वो ब्याह में पूरी होगी। इब तो 5-6 महीने बाद जाओगे। 5-6 महीने? 5-6 महीने तो है ना, साल के बराबर कटेंगे। क्यूकर लिकड़ेंगे इब ये महीने? ये तो काटणे पड़ेंगे, किमे करया ना जा सकता। ठीक सै, अगर अगले कहेंगे तो मैं तो अगला दिन आ जाऊंगा, आण तो ना दे कोई। कोई बात ना, अपणा ध्यान राखियो थम, अर फोन करते रहियो। तू अपणा माड़ा मन ना कर, ठीक है? सब बोला अच्छी तरिया बोलिए, ठीक सै ना? अच्छी तरिया रहियो। ठीक है। ठीक है, चला, चल। तन्नू, 12वीं का तो आ गया बेटी रिजल्ट। इब कॉलेज में कितने क रुपये लागेंगे? माँ, मन्नै तो लागै 10-12 हजार लागेंगे। 10-12 हजार? हाँ। तो ये के थोड़े से हैं? पूरे साल के लागेंगे, फेर महीना की थोड़ी है। बेबे, कित तै आंगे न्यू बता। अमित ब्याह्या, जिब ठाए पैसे। यो नौकरी लगाया, जिब ठाए पैसे। बता। माँ। हाँ बेटा। चालूं मैं। चल पड़्या, बैठ उरै। मैं न्यू कहूँ थी भाई, हाथ पोंछ के काम चला लिए बेटा। पैसा नहीं सै जमा भी, जहर खाण नै भी। ब्याह करया सै ना, जिद भी उस बनवारी पै ठाए सैं। अर तैं लगाया, जिद भी बनवारी पै ठाए थे। अर इब या न्यू कहै सै, 10-12 हजार का खर्चा सै। कोई बात ना माँ। कॉलेज में एडमिशन लेगी भी आ। सारा खर्चा दे दूंगा, सारे तारांगे सहज सहज करके। इब तो सुलटे दिन आगे। सुलटे दिन कित आगे बेटा इब्बे? सुलटे तो जिब आवेंगे, जिब बनवारी का सारा कर्जा सिर पर तै उतर लेगा। कर्जा भी तारूंगा माँ, भड़क ना लेवै तू, के सारी उम्र न्यू ए सर पर धरया रहेगा यो? भाई, सारी समझूं मैं, हाथ पोंछ के काम चलाओगा ना बेटा, जिद बरकत होगी। अर फोन करता रहिए, पूछे पीछे फोन करिए। अर थोड़े थोड़े बेटा तनख्वाह में तै घरां भी खर्चा पाणी देता रहिए। भेज दूंगा माँ, भेज दूंगा, टेंशन ना लो तम, तम अपना ख्याल रख लियो बस। हम तो भाई म्हारा ख्याल ले सै, के ख्याल करणा हो था, वाए बात सै, खेती नै क्यारी नै, किते जाण का काम कोनी, घर घर का ही काम सै। कोई बात ना माँ, यो परमात्मा सुणेगा, खेत क्यार भी लेवांगे। अर छोरी तू पढ़ लिए दामा नीत करके नै, कदे सहेलियां गेल्यां हांडे जा न्यूए धक्के खांदी। भाई समझाऊं तो घणी ए सूं, अक बेटी जमाना कोनी बाहर जाण का। इसकी प्लस 2 होगी माँ, कॉलेज में देख ली के कुछ लागेगा, अर करवाइयो एडमिशन। तो या ए तो मैं कहण लाग रही थी तन्नै, और के कहूँ थी? नौकरी लागणा पढ़ लिख के, आगी समझ में? हाँ भाई। घर का गुजारा जब्बे होगा। ठीक सै। चलो तुम फिर, ट्रेन का टाइम हो रहा है। वो सै, किमे घाल दिया बेटी खाण पीण का? हाँ, माँ। हाँ, घाल दिया माँ खाण। ध्यान दे लिए भाई शरीर पे भी, कदे न वाए बात सै, नौकरी नौकरी लाग्या रह, भीतर में गिरेगा ना जिब्बे नौकरी लड़ पाओगा। ना माँ, टेंशन ना ले तुम। हाँ, टेंशन तो मन्नै है बेटा, बता और किसनै होगी भाई। कोई ना, मैं अपना ध्यान रख लूंगा, तुम अपना रख लियो। ठीक है? ठीक सै बेटा। सुख शांति ते रहियो आराम ते, किमे दिक्कत हो तो फोन कर दियो, बता दियो मन्नै। ठीक सै, चल। ले ले, या फौज की नौकरी सै, रहवै घर नै, इतना तो घर में इसा रहेगा जणू बेरा ना के सै, अर जाते ही साथ सारी खुशियां नै गेल्यां ले जाएगा। कोई बात ना माँ, अर वे के अपणे तै दूर जाकर राजी हैं? मजबूरी होवे सबकी, ना तो अपणे घर परिवार नै छोड़कर कोई राजी ना होता। भीतर तो बेटी मेरा भी घणा ही पाट्या सै, एक छोरा सै अर वो ए बाहर भेज दिया। इस माँ नै पूछ के देख के बीत री इसके दिल पर। यो तो बेटी इसके बाप का सपना था, अक मेरा बेटा पढ़ लिख के नै नौकरी लागे, मेरा नाम रोशन करे। सारे काम हो गए, बेटा भी लाग गया, उसे का देखणा ना लिख्या था। के करूँ? कोई ना माँ। बस। मैं चाय बना ल्याऊँ, बैठ जा तू माँ धोरै। तन्नू। हाँ। भाई लाग गया सै ना, न्यूए तन्नै लाग के ना, तेरे मरे खुरे बाप का नाम रोशन करणा बेटी। हाँ माँ, मैं तो बढ़िया लाग जाऊंगी पढ़ लिख के। चार दिनों की खुशियाँ हैं, चार दिनों के मेले हैं। मैं अपनी क्या बात करूं। कती शर्म कोनी रह रही। ले भाई, इस मुफ्त में पी के ना पड़ जा कने। किमे कमांदा धमांदा तो है कोनी। इब बाबू के पीसे दिखे तने? तेरे रह रही के शर्म? तेरे रह रही के शर्म है? 100 बार न्यू कह रखी है, मन्ने सुत्ते नै जगाओगी, जगाओगी। पी गया हूँ तो तेरे रुपया ही पीऊँ, मेरे रुपया ही पीऊँ हूँ। कौन से रुपये कमावे है तू? हैं? तेरे रुपया की पीवे है? तेरा बाबू के रुपया पै ऐश कर रहा है, कुछ तो शर्म कर ले। बाबू का ही कर रहा हूँ मैं, मेरा ही कर रहा हूँ, तन्ने चिंता है के इस बात की? किस होगी? आगे घर कोन चलाना है? तेरा आगे बालक चिलक कोनी होंगे, फिर कितना करेगा? ये दूसरे रुपये हैं ना तो दारू में उड़ा दिए। उड़ाऊंगा, कमाऊं हूँ, और बालक चिलक होंगे तो उन्हें खुआऊंगा मैं, कोनी भूखे मार दूं। तेरे कितने दारू पीछे आदमी 100 बार कह रखी है, चुप्पे, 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 बनाऊं चौधरणी पे। दारू पीवे सै, नू करा, नू करा। तेरा खुद का तो शर्म सा ए कोनी, कम से कम म्हारा तो छोड़ दे, खाण दे दो रोटी। हाँ, तेरे लटका है इज्जत के झंडे, आए गए घरां की सारी ना कुआ। तू ना बोले आए गए घरां की, थारे तो ठीक होंगे। के ठीक सै? मन्ने नू कोन बेरा था कि दारू पीवे है ना, तो तेरा 1 मिनट भी कोन रुकूं मैं। इब चली जा, लिकड़ जा इब। हाँ। इब करवा दे काला मुंह। ना तेरा भरोसा छोड़ दूं, आगे इसने भी बेच बाच के ना दारू पी लिए। मैं नू सोचूं के बोलला, के बोलला, पर मेरी सुसरी रांड ने कती ए मूत की चळू भरवा दी। बोलण ने तने बोलणा आवे के सै? मूत पीवे है और तने बस सिर्फ हाथे ठाणा आवे सै, वो जो तू करण लाग रहा सै। वो मेरा काम सै, मूत पीऊं, के करूं, तन्ने तो खाण ने, बरतण ने, ओढ़ण पहरण ने मिलता होगा, तू तो कोनी भूखी मारी होगी आज लगे। तेरा बदौलत तो भूखी मरूं सूं मैं। तू तो किसे के मांगण कोनी गई। हाँ, ये दिन और दिखा दे, अक मांग मांग का खाणा पड़ा हमने। करवा देगी, नुए लागी रही तो। शर्म तो किमे सै कोनी, ठा ले कटोरा, हांडण लाग जा गलियां में, उड़वा दिए मेरी इज्जत है। क्यों? इतना तू बाबू के रुपया में तै ऐश करण लाग रहा, तू भी मांग ल्या कर भीख, देखूंगी तने कौन देगा। किमे घणी मेर तो नहीं आण लागी तने बाबू की, हैं? उससे मैं किमे ऐसा बोल दूंगा, बता दी इब्बे। हाँ, या सुणना चाहूँ थी मैं। जो तन्ने सुना दी। तू कौन बोलता है? तेरी दारू बोला है, जो पी रहा है। दारू बोला, दारू जाई। जाके उस बाथरूम में बड़ ले, ठीक सै। बड़ ले के ना बड़ ले, बाथरूम में चली जाऊँ, लिकड़ जा ना इब्बे तो। मैं आप नहा लूंगा, नहाऊंगा तो तू नू आओगी मन्ने पकड़ के। मैं नू कहूँ, जा नुआ चला गया ना, घर में नहीं बड़न दूंगी, आगे तै पहले बताऊँ हूँ। तू तो इस घर में रहवा है कोनी गी, इब्बे काढूंगा नू रे तै। मैं मेरी लिहाज सर नै राख रहा हूँ, मैं गली गाम में इज्जत, तू इस बात नै समझ ना रही किमे। या जीभ ततलावा है ना, इसने ठिकाना सर राख ले और जाके ना नहा ले। नहा ले। चल। मार दिए धक्के, सुसरी कोई ओटणिया था है कोनी। हाँ, मन्ने तो कोई ओटणिया कोन था, तन्ने तो सारी ओटा थी ना, गया क्यों कोन फेर? इसे इसे रिश्ते आवे थे, तू कर्मां म लिखी थी मेरे। हाँ, आवे थे। फोड़ दिए मेरे कर्म। म्हारे घरक्यां ने बेरा कोन था अक दारू पीला सै, आ लेते तेरे तो रिश्ते। मर ले पर है। सारा बेरा था घरक्यां ने। आ गई तन्नू? हाँ भाभी। किसा रहा आज तेरा कॉलेज का दिन? नू तो ठीक ही था, और थमने बेरा है पहला दिन तो किसा होवै, ना किसे के लिए जाण पिछाण, ना कोई बोले नहीं। कोई ना, अर तन्ने के करना जाण पिछाण का, अपना ना पढ़ाई पे ध्यान राखिए, ठीक सै? और के भाभी, घणी जाण पिछाण हो ना तो बालक घणा बिगड़े है, और थमने बेरा है, मैं तो एकली रह के राजी हूँ। बस, ठीक है। अब तेरा भाई था ना, रोज फोन करे ना, रोज ही आए बात कहवे। अब तन्नू ना समझा दी, पढ़ाई पे ध्यान रखेगी। हाँ भाभी, मन्ने बेरा है, भाई ने घणी टेंशन होवे मेरी। ठीक सै, अच्छा नू बता, के खाओगी, के बनाऊं? भाभी, जो तुमने बना रखा ना, वो ही घाल दे, मैं खा लूंगी। बना तो घिया की सब्जी राखी है, तू खावे भी है घिया की सब्जी? मन्ने बेरा था, ज्यातै मन्ने सोची तू आओगी ना, जब बे बना दूंगी तेरे खातर। फिर भाभी, तमने बेरा था कोन्या खाऊं मैं सब्जी इसी, तो क्यों बनाई? ओहो, तन्ने बेरा माँ ने पसंद है घिया की सब्जी, नू बोली गर्मी में अच्छी रहोगी, ज्यातै बना दी मन्ने तो। तू क्यों चिंता करे है, बता के खाओगी, मैगी बना दूं? हाँ। ले, मैगी बना दूं और तू नहा धो ले इतने, फिर ना एक बार प्रीति हर के जा आइए, माँ ने ना मेरे ब्लाउज सिमने दे रखे उनके, वे ठा लेगी। तो फिर मैं बैठा लूँ, आके नहा लूंगी, फिर पसीना होगा। ओ, इब तो दुखी होती आई है गर्मी में, फिर चली जिए सीले सी। किमे दिक्कत ना है, मैं भाज के जा आऊंगी। चल, जल्दी आइए ते, इतने मैं मैगी बना दूंगी। हाँ। हेलो। हाँ। तन्ने के मतलब है, कित्ते जांदी हो? मन्ने तो आज देखो इस गाम में किसका हुआ अब? तन्ने के मतलब है उसतै? क्या था, मैं नाम भी ना पूछ सकूं क्या? अरे, दारू पी रहा तू? ना, या तो थोड़ी थोड़ी ले ली थी मैंने। तेरे घर में भाण बेटी कोनी के? तेरे लुगाई कोनी? तन्ने कोई रोका कोनी के? दारू पी के ना तू किसे किसे ने देखण लाग रहा? चीज तो सारी हैं, पर तेरे जिसी कोनी। मेरे जिसी कहने टकर भी ना चाहिए, ना मुंह पर मारेगी। अरे, मैं तो तेरे खातर जान ते भी मरण ने तैयार हूँ। ढंग से जानदा है कोनी कौन है, जान देण ने तैयार हो गया। ले, मूंगफली खा ले, गिरी खा ले। मन्ने कोन्या खाणी, मेरा हाथ किस तै पूछ के लगाया तने? इतना अच्छो, मन्ने तो बेरा है कोन था। बेरा लग गया ने, आगे तो मेरा रास्ता ना रोक दिए। क्या था? हेलो, हेलो, न्यू किस तरह जाए? नाम तो बता जा, के नाम है? बताऊं के तने नाम? बता दे। मैं नू कहूं, तेरे समझ में कोनी आंदी के एक बार की कह ओड़ी। मैं बूझण लाग रहा हूँ, बता दे नाम। तू तो बेरा ने के बूझ लेगा, के तने सारा ही मैं बायोडाटा दे दूं मेरा। जमा ए शर्म कोनी, बेशरम किते के। चाचा, ये तेरे 30,000 रुपये पकड़। ठीक सै भाई। अब गिण ले। किसी बात करण लाग रहा हनुमान? अशोक, कोई नया व्यवहार सै के अपना, और तेरे पैसे गिण के मन्ने पाप कमाणा सै के? चाचा, इसी बात ना होती। न्यू है, पीसा ना संभाल दे, इतना अच्छा हो। कोई बात ना, कुछ ना है। मन्ने जितनी बार भी गिण के देखे हैं, पूरे पाए हैं। आज के मैं मेरे यार नया टाइम सै हो, अक तम थोड़े दोगे यार, मैं बिना गिणे धर लूंगा और वो कम पाऊंगा। और उसका कुलदीप का के ज्ञान है? कुलदीप का भाई तम जाणो सो, के ज्ञान हो था, भतेरा समझा लिया। तम नहीं मिले, तम समझा के देख लिया करो भाई, मेरी तो मानी ना, ओड़े पड़ा रहे, बार बार, जार जार, ओए नशे वही बालक भाई। भाभी राम राम। राम राम जी। ना, ना, बैठे रहो, बैठे रहो, कोई बात नहीं। ठीक सै। 5000 पूरे सै। ब्याज भेजा छोरे ने। हाँ, ब्याज तो थारा कति टाइम पे आ ले सै, व्यवहार के तो तम खरे सो। और बाकी और नौकरी ड्यूटी ठीक चल रही है छोरे की? हाँ, सही चल रही है। और क्या चाहिए? कोई बात ना, और के मैं एक दो दिन पाछे दे जाइए, जे चाहिए हो तो ले जा। ना, ना, मन्नै कही थी छोरे ती गया जी, मखा बेटा ब्याज तो भेजदा रहिए, अर मखा मैं दे आऊंगी, कर्जा घणा हो जाएगा तो फिर पाटा ना होगा। बात तो ठीक है भाभी, पर इब छोरा है, टाइम पर नौकरी लाग गया वो अमित, छोरी कानी भी देख ले किमे, या भतेरी पढ़ लिख ली, इब इसने भी गेड़ा घाल ले, भतेरी उम्र हो रही सै इसकी, ब्याह दे इसने। जिब तो ब्याह में कर्जा लिया था, वो ही ना उतरया सै, एक बार वो हलवा हो जाए सै, फिर देवांगे छोरी ने तो गेड़िया में। ठीक सै भाभी, वो तो मैं जाणू सूं कितनी समझदार सै तू। भाई के जाए पाछे ये बालक तन्ने संभाले पाले, पढ़ाए लिखाए सै। अर जुकर तू करेगी, ठीक है करेगी। अर मेरे लायक भाभी कोई भी सेवा हो ना, तो मन्ने जरूर बता दिए, अपना बालक समझ के। लेके आओ बारात, इधर के आओ। ठीक है, तो देवर बच्चा बतला ले। ठीक सै, राम राम। राम। भाई, हुक्के की घूंट मारो ने, फिर वो खत्म हो जाएगा। चाचा, वो खत्म ही हो जाएगा, फिर पीसे घणे दे रखे हैं। तो के बात हो गया कि किसे बिराणी ती दे रखे हैं, टाइम पे ब्याज देण भी तो लाग रही सै अगली। फिर ब्याज तो काम चल जाएगा। अरे म्हारी कमाई के है, ब्याज कमाई सै म्हारी। हम न्यू पूंजी ठाण लाग गए एक एक दो दो महीना में, अर तो कमाई कड़े तो होगी, मैं तो न्यू चाह्या करूँ अक या धरी रह पूंजी, अर म्हारा ब्याज ब्याज आए जा। गलत बात सै हनुमान? तो चाचा, मैं भी एक बात कहूँ हनुमान खातर। हाँ। ठीक है, 3 एक लाख रुपये की जरूरत पड़ेगी इसने। इब यो उठे जागा उड़ीसा में। भाई हनुमान, तन्ने मेरे तै ना बताई पहले कदे पैसे की जरूरत सै? चाचा, बात तो ही बणी हुआ ब्याह आली। बात बनी है, फिर मैं सोचूं मैं साथ चलांगे। कोई बात ना, देख काम धाम अपनी जगह है, अपनापन अपनी जगह है। भाई कागज पत्तर के देगा मन्ने? कागज पत्तर के हम कोई वो दे देंगे। भाई मकान की रजिस्ट्री धरवा दी है, चाहे किले का कोई भी कागज धरवा एक किला है नहर के नीचे, वो करवा दूंगा। और इसका न्यू है, इसका घर बस जाए, इसका बहू आ जाएगी, और क्या माने। और बताओ, कद आओगे थम? याद के रहो थी, 2 महीने तो थमने जाए ना होए गए। मैं तो न्यू सोचूं थी के बेरा आने का टाइम लवे लाग गया हो। तो थारा क्यां में जी उठे था? थारा तो अच्छा जी लाग रहा उड़े, म्हारा ही ना जी लागता। माँ भी रोज पूछ ले है, अक कद आओगा। और रोटी खा ली थमने? हमने तो खा ली। सारे ठीक है। माँ भी ठीक है। चली जावे कॉलेज में तो। ठीक है। मिल गई थारी सैलरी इस महीने की? सैलरी तो मिल गई थी, माँ का गिरवा दी थी मैंने। हाँ, गिरवा दी थी माँ के, तो ये भी याद आई। माँ कह थी ब्याज ब्यूज दे के आना है, तो फिर दिया होगी, याद तो आती, कदे भूल गया। ना, जा रही आज माँ ब्याज के रुपये देण, मेरे तो बता के गई थी, मेरे याद ए ना रही। तन्ने क्या जरूरत है के? ना, क्यां में जरूरत कोनी, मैं तो उए पूछूं थी। बता दिए जरूरत हो तो, मैं करवा दूंगा। ना, मन्ने के ल्याणा होवे, घर घर में हूँ रहूँ हूँ। बाकी मेरी माँ भी कहवे थी, अक आ जा मिल जा, फिर मेरे नू होगी, मखा माँ नै अर तन्नू ने एकली छोड़ के जाऊंगी, फिर इनका जी ना लागेगा। कोई ना, बाकी जल्दी करियो थम भी आण की, म्हारा तो कति जी ना लागता। ठीक है। ठीक। माँ। के हो गया है? बैठ जा ना, मैं न्यू कहूँ कितनी सो रही। बैठ जा तन्नू, सच्ची। ये आई थी दोपहरी में बळती बळती, तेरे काके बनवारी के धोरै। और आके पड़ी थी, मैं सिर में दर्द हो रहा था, आराम करूंगी। के करण गई थी तू? पैसे दे के आई थी ब्याज के। अच्छा, माँ। हाँ। पीसे तो लेण मैं आई थी तेरे कने। पैसे लेने? हाँ। क्यां के बेबे? फीस के। पहले मुंह ना फूक सकै। तो माँ, मन्ने के बेरा था, तू दे आओगी पहले ए जाके। नू बेरा ना तन्ने, अक टोटा का काम सै, अर टोटा में रुपया राखणा बेकूफी सै। जै घर नै राख देंदी, के बेरा के चूड़ा झिझे, अर वो ब्याज खड़्या चिट्टी मारे बेबे। तो माँ, फिर मन्ने के सपने आवे थे जो मैं पहला बता देंदी? फिर इब न्यू बता दे, तेरे काका बनवारी पै उल्टे ल्याऊंगे। तो माँ, ल्याणी तो पड़ेंगे सारे, नहीं तो। 12,000। हैं? ये दे के पाँच आई हूँ और 12 ल्याऊंगी। किसी बात करे तू? माँ, किसी बात की हुई? इब कॉलेज में जाऊंगी तो पैसे देणे पड़ेंगे। अर माँ, देवे तो दे दे, ना भाई कने फोन करूँ मैं। बता दिए तेरे ते, छोरे धोरे फोन ना कर दिए, उसका पहले ही जान ना बड़ा करे सै। और के करूँ, तू भी ना देवे, भाई कने फोन भी ना करूँ। कह तो दी, जाऊंगी तेरे काका बनवारी धोरे, ल्या के दूंगी उससे भाई। ठीक है। मैं तो सोची थी, ले इस महीना ब्याज तो गया, वो ब्याज भी खड़्या रह जाएगा, ऊपर और भी सिर होंगे। तो माँ, अगले महीने दे दिए, मन्ने जरूरत सै मन्ने। ठीक सै बेबे, कद हो जाएगी तेरी पढ़ाई पूरी, बस न्यू बता दे बेबे। न्यू थोड़ी पढ़ाई पूरी होवे है। तन्नू, बेबे पढ़ पढ़ के अर तू लाग जाए किते, मैं दुखी हो ली जम्मा। तो ये पीसा मामला नै घर तै काढ दी मैं जम्मा। पूरी पढ़ाई हो जाएगी, फार्म फुर्म भर के माँ लाग जाऊंगी, नू एकदम थोड़ी किते मैं चिप जाऊंगी नू किस तरह। नू कर ले बेटी, तू पढ़ रही सै, ट्यूशन लगा लिया कर, तू तेरा तो खर्चा काढ सके सै ना इबे। बालक किसे स्याणे सै, अपने माँ बापां नै जमा भी ना टोके, आपका खर्चा खुद काढ ले सै। ठीक सै माँ, तू फिर सांझे पूछाइए पड़ोस में किसे का बालक हो तो। एक माइक करके सारे गांव में फिरा दूं, अक भाई कोई ट्यूशन आला हो तो म्हारै आइयो, ट्यूशन आला हो तो म्हारै आइयो, हैं? नू क्यों कहणी है? तो सांझे जावा कोनी घूमण खातर, किसे के जांदी होगी, अपनी यार सहेलियां कह दे। टेम रह रहा इबे, तन्ने बेरा सै ना, रांड लुगाई तो दो कदम आगे का चालै सै। अच्छा, फिर मैं किस तरह ले आऊंगी? किमे ए कोनी, जिसके धोरे ए सै ना, उसे ते राम रमी सै ना, उन तो कोई बोले भी कोनी। ठीक सै माँ, मन्ने ना बेरा। ठीक सै, ल्या के दूंगी। आराम कर ले थोड़ी बहुत देर, भोभरा फूटे सै जमा ए। खा लिया भाई, रुपया, रुपया, रुपया। के तो वो कह गई, अब भाभी दे के तो गई सै, अगले के उल्टे लेना। माँ। हाँ। मैं जाऊँ कॉलेज में। हाँ, तो कॉलेज में तो जा, और फीस के रुपये धर लिए? हाँ माँ, संभाल के धर लिए कती। ठीक सै तो, और मैं एक बात और कहूँ थी, के दिमाग में तो लिकड़ गई वा बात है, सीधी जाइए। फिर वा बात माँ, सीधी जाऊंगी और सीधी आऊंगी। मेरा बताण का फर्ज सै, मैं जाणू हूँ किसे एक सतह, और टेम घणा गंदा चाल रहा सै। माँ, टेम घणा गंदा चाल रहा है, तू मन्ने कहे है, एक बार सोच तो ले। सोच लिया मन्ने, अर संभलवा दिया मैं पीछे, कदे न कदे पड़ गया माँ, मैं के करूँ? बड़ी मेहनत उल्टे दे के आई हूँ पैसे उल्टे। बालक कोन्या जो मैं खो दूंगी। ना, ना, तो घणी बड़ी होगी बेबे, बालक तो मैं रह रही हूँ तेरा आगे। ठीक सै माँ, कोन्या खूं। जा। सविता ए, ए सविता, बेरा न कड़ै बड़ ज्या सै, बता के चल जिऊँ यार, ना तो फिर न्यू कहेगी माँ बतावे कोन तू तो न्यू ए लिकड़ ले सै। सविता, सविता ए, ए तेरी ताई कानी जाऊँ बेटी मैं, कदे न टोहंदी हांडै मन्ने। थम? दे दिया सरप्राइज। नू क्यों करा एकदम? थमने तो बताई भी कोन मेरे ते। बताई भी कोन मैं तेरे ते, मैं सरप्राइज दूंगा जाके सीधा बस। अच्छा, इसा के सरप्राइज होया? पहला बेरा होता तो कुछ बनाऊं थारे खातर। कोई बात कोनी, फिर बना तो भी लेंगे। तन्ने सही कोन लाग्या? मन्ने तो विश्वास ए ना हो रहा अक थम आ गए। बता, माँ ने बेरा लागे तो इतनी राजी होवे, इबे गई है। कित गई माँ फिर? ताई धोरे गई है, कुछ काम होगा। और तन्नू कॉलेज में गई। तन्नू कॉलेज में, आई कोनी इबे? ना, इबे कित आओगी, 2:30-3 बजे आओगी। और जब उसने नू बेरा होता ना कि आज थम आओ हो, कती ना जावे कॉलेज में, पहला नहीं बता सको थे? नू तो किसे ना बेरा था कि मैं आऊंगा, मन्ने बताई ए कोनी पहले। ये तो अच्छा करे। इब कै दिन की छुट्टी आए थम? छुट्टी छाट्टी तो कुछ ना मिली, बस 10 एक दिन की लेके आया हूँ, रहने देंगे तो। बस 10 दिन की छुट्टी? 10 दिन में क्या होता? 10 दिन तो नू लिकड़ जा है। यो भी किसे काम खातर आया हूँ, ना तो इब्बे भी ना आया जा। और मैं तो नू सोचू हूँ, काका बनवारी के रुपये अपना हाथ तार दूँ, ज्यां तै आया था। अच्छा, कोई ना, माँ के भी याए भड़क रहा है दिन रात। ये सारी भड़क खत्म हो जाएगी, टेंशन ना लेवे, सारा कर्जा तार देंगा मैं। कोई ना, दुखी हो गए होगे सफर में, नहा धो लो, थारे खातर रोटी बना दूँ। रोटी तो बाद में खाऊंगा मैं, पहले नहा के ना, अर एक जगह जाके आणा हमने, एक जना के रुपये दे के आणे हैं, वे दे के अर फेर आऊँ घर ने। इन बातां छोड़ तू, एक काम कर, तू भी नहा के तैयार हो जा, चल तन्ने आज घुमा के ले आऊंगा। ना ना, मन्ने किते ना घूम के आणा। अर शाम ने तन्नू आ जावे है, फेर चाल पड़ांगे। इतने थम थारा काम निपटा लो, कहो थे एक रुपये दे के आणे हैं। अरे फेर इब तो आड़े हूँ, फेर दे देंगे रुपये तो। अरे इतने तो आप आ लेंगे। अच्छा। चल, हो जा तैयार, चलां। ठीक है। चल, नहा ले तू भी यार, मैं भी तैयार हो, कपड़े चेंज कर लूँ। इब कित जाओगी? हैं? तो कित जाऊंगी? के मतलब? बूझण लाग रहा हूँ। इतने दिन हो लिए ना, प्यार ते समझाऊं तो माननी ए कोनी मेरी तन्ने। और मैं तो तन्ने दुश्मन लागूं ना। तो दुश्मन ने मैं तेरे जाणू के? बहू, हे बहू। क्यों चिल्लाण लाग रहा है बाबू, के हो गया इसा? ए बेटी, मैं न्यू बूझूं सूं, वो निर्भाग आ लिया के नहीं घरां? 2 दिन हो गए, उसका बेरा भी है कित जा रहा है वो, कड़े डूब के मर गया। उसती 10,000 रुपये मन्ने किसे ती देण खातर दिए थे, उस दिन का वो गायब सै, तीसरा दिन लिकड़ आया। सही है बाबू, थमने नू बेरा वो मूत पीवे है, फेर भी उसते रुपये दे दिए थमने। तो मन्ने किते काम जाणा था बेटी, अर उस दिन का करार था, अपणी जबान ने झूठी करा लूं। अर तू एक बात बता, तन्ने के इतना भी कोन्या बेरा अक वो जा है तो जा है किते, बूझती नहीं। मैं उसके गेल की गेल रहूंगी बाबू, साबत गाम में हांडूं उसके गेली। है वो तो बेशरम सा, गेली मैं और हो जाऊं। तो कोई बात ना, आ जाएगा बेटी। तू फिर ये बैग बुक कर। मन्ने बतेरा सब्र कर लिया, मैं ना रहूं इस घर में। फिर तू इब आड़े ते न्यू चली जाएगी बेटी, अड़ोस पड़ोस, ये गाम के लोग के कहेंगे? इब के कम है, इब भी थूकें हैं, फिर भी थूक लेंगे। तो उसने तो मेरी इज्जत का जनाजा काढ़ रखा है, तू तो कम ते कम चार चांद मत लावे मेरी बेटी। तू तो देख मेरे कान्या, आखिर मेरा कसूर के बाबू, मेरी पूरी जिंदगी पड़ी है और पूरी जिंदगी नू ना कटे इसके सहारे। तो उसने थोड़ा टाइम दे दे कम ते कम मेरी खातर मेरी बेटी। देख न्यू बेइज्जती मत कराओ, मेरी नाड़ कट जाएगी कति। बाबू। मैं लोगां की जूतियां कान्या देख के चालूंगा, मेरी आंख झुक जाएंगी। हाथ जोड़ूं सूं मेरी बेटी। बाबू, चाहे हाथ जोड़ और चाहे पां पकड़, इस घर में मैं 1 मिनट भी ना रहूंगी, अपना घर ने जाऊंगी। हाँ बेटी, और उड़े घर ने जाके के कहेगी? क्यों आई सै एकली? कड़े गया तेरा बटेऊ कुलदीप? के कहेगी उनने जाके, अक मैं छोड़ आई उस घर ने? बताण ने के बाबू उनने बेरा कोनी, वो तो इब ती नुए डट रहे थे, अक छोरी का ढूंढ क्यूकरे बस जावे, ज्यां तै चुप बैठे हैं वो। मैं जाऊं बेटी, मैं जाके उस निर्भाग ने टोह के ल्याऊं, तू इतने बस घर में रह जा। मन्ने ना बेरा, चाहे छोरे ने ढूंढ और ना ढूंढ, यू थारा घर रहा, थमने मुबारक हो। ए बहू, बेटी, बता के करूं, कित्ते भी तो मुंह दिखावण जोगा ना छोड्या मैं इस नीच ने, इस कपूत ने। कितनी गंदी औलाद पैदा होगी मेरे घर ने। या बाला भी सै ना, उठणे कोन दे बेरा ने के सुसरी का। के हो गया? छोरी, सुणै कोनी? बेटा, तन्नू, के होया बेटी? तन्नू, बोल जा लाडो, तन्नू। माँ। तन्नू। तन्नू, के हो गया बेबे? के हो गया माँ? बेटा, मन्ने कोनी बेरा, मैं बाहर तै आई जद आड़े पड़ी थी। तन्नू, इसकी हालत किस ने कर दी? तन्नू। सब किमे सूख गया, इतनी गर्मी पड़े सै। अरे निरभाग, अरे कड़े तै आण लाग रहा है तू? बाबू, अनीता आली छोरी कोनी? उठ के बैठ, खड़ा हो। कित तै आण लाग रहा है तू, फेर पी के आ रहा सै? क्या होगा अनीता आली छोरी के? उसने मेरे थप्पड़ मारा था, उसका गंडा बांध दिया मन्ने आज। मतलब? कर दिया इलाज। अरे मतलब क्या कर दिया तन्ने उसका? जो करना था वो कर दिया मन्ने। मन्ने साची बात बता, के करे तन्ने? बोल! कड़े है वा छोरी? घर ने पड़ी है उनके। उनके घर ने पड़ी है? गेर आया गाड़ी में ठा के। तो तन्ने के कर दिया उसकी गेला? मैं ले गया था, उसने जो करना था कर दिया मैं। अरे, तन्ने उसकी इज्जत की गेला तो ना खेल दिया सै? हैं? अरे सत्यानाशी। घणी सुथरी बने थी बाबू, तन्ने न्यू बेरा, एक दिन उसने मेरे न्यू थप्पड़ मारा। नाश करने, क्या कर दिया तन्ने यार? सही। पड़ोस की पड़ोस में तन्ने एक यो है दिन दिखाना बाकी रह रहा था के? हैं? ये माड़ा के करना है? बाबू, टिका ले ना, मरा मेरा। टिका ले। अरे हम दास लेके आए थे सत्य तो है। अगर मैंने इंसाफ दुआऊंगा, तेरे घर ने चला दे। अरे अमित, अरे अमित, छोड़ दे, छोड़ दे बेटा, तू छोड़ दे। अरे बेटा, अरे तू रुक जा। रास्ता कैसा परिवार में बाबे, रुक जा। अमित, अरे तेरे आगे तेरा सारा जीवन, तेरी नौकरी पड़ी है बेटी, लेकिन इसकी गलती की सजा तू नहीं, इसने मैं, छोड़ दे तू इसने। अरे मैं नहीं छोड़ूंगा तन्ने, जीता मारूंगा। जीता मारूंगा तन्ने। कर दे काम है। मार दे, मार दे। तेरी यही सजा थी निरभाग, मेरी इकलौती, इकलौती औलाद होने का जो मन्ने इनाम मिलना था ना, वो मन्ने आज मिल गया। अरे इस दिन खातर पैदा करया था तू? अड़ोस पड़ोस की छोरी तो बेटी अर बाहण के बराबर होया करे। अर तन्ने, अर तन्ने उस निर्दोष छोरी की जिंदगी बर्बाद करके, अरे तन्ने जी ले लिया उसका। सत्यानाशी, ठीक होया, इसने इसके कर्मा की सजा मिली सै। मुझे माफ कर दो, जो सजा भाभी तुम। इब इसका के करना है, वो तुम देख लो। यो फूकना है, दाबना सै, काटना सै, इसका जो काम करना है वो तुम देख लो। मेरा इस माटी तै भी कोई वास्ता नहीं सै। इतना निरभाग, इतना गिरा हुआ, इसी औलाद तो भगवान किसे ने भी ना दे, किसे ने भी ना दे। देवर, मेरी तो बेटी थी, कोई बात कोनी, तू अपना तो समझा के रखा है रे। मार लगा, बता दे, के हो गया? किमे ना होया। माँ, सही हो गया। मैं तो सब्र कर लियो है। यो चल रहा था ना, और किसी की इज्जत उछाला रे। हाँ, एक बार सब काम तो सही करया है। जाओ भाभी, तुम जाओ, इसके करे की सजा इसने ठीक मिल गई, ठीक मिल गई इसने।